जानत हस बाबूलाल, ए काय? ए काकरो ऊपर चल गिस ना, त आदमी के लिए तो दू फाली खतम, चार पांच डौकी ले आही एके झन। ना मालिक, तुहला असना काम शोभा नहीं देवय मालिक, झन करा हो असना हो, गलत काम हो। मोर तीन झी डौकी हे, दू झी सारी हे मालिक। ओ मन, मैं मर जाता तो ओ मन तो कइसे जीही, तुहीच जानत हस। एक महीना के चउर होवय नहीं लाड़ा मन ला। ओ तोर गलत बात हे बाबूलाल, तैं ये बात ला पहिली नहीं बताय रहते, तैं लाड़ा पहिली ले मोर चीनी ल चोराय त मैं का कर सकहूं जी? लाड़ चाय पिए नहीं घर में होती चीनी हे, तोला हरियर सूझे लाड़। मैं गलत कर डारे मालिक, तुहर चीनी ल चोरा के। लाड़ एको दिन मौका पाहां न चाय पत्ती में जहर ला घोर के पिया दहां लाड़ तुहला। खा डरिहा लाड़।